ज्वजलपा, नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसंनासः लसकुस यानाच्वना, जि अनुप शाक्यपाखें। नेपाः देय् छगू हस्तकला व कलाकारतय्गु छगू देय्। अले वय्कःपिनिगु कारणं यानाः हे खः झीगु देय् हलिंन्यंकं सकस्यां नं म्हसियाच्वंगु जुल। कोभिडया कारणं छुं भचा असर हस्तकलाय् नं लाःगु ला खः खत। अले आः थ्व कोभिडं लाःगु गु असर खः, अनं लिपा थ्व हस्तकलायात छगू हाकनं न्ह्यःने यंकेया निंतिं थ्व छगू उद्देश्य ज्वनाः नेपाल हस्तकला महासंघं 18औं हस्तकला व्यापारिक मेला लिसें 16औं हस्तकला प्रतियोगिता ग्वसाः ग्वःगु जुल। वंगु 3 गते, 4 गते व 5 गते स्वन्हुयंकं बौद्धया हयात होटलय् थुगु व्यापारिक मेला लिसें प्रतियोगिता जूगु जुल। हजुर, छित थुगु ज्याझ्वःस ब्वना यंकी नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनापाखें। दाइ ज्वजलपा। ज्वजलपा। दकलय् न्हापां आः थ्व गु नेपाल हस्तकला महासंघया ग्वसालय् थुगु जुयाच्वंगु खः, गु हस्तकला व्यापारिक मेला लिसें चाहिँ हस्तकलाया प्रतियोगिता। थ्व खः दँय्‌दसं जुइगु खः, गुकथं खः? हजुर, थ्व दँय्‌दसं जुया वयाच्वंगु थ्व झी 16 कःयु थ्व मेला जूगु खः। 18 कःयु मेला जुयाच्वंगु खः। प्रतियोगिता चाहिँ 16 कःयु जुयाच्वंगु दु। थ्व मेलां यानाः झी नेपालय् जति नं ज्या याइपिं कलाकार, कालिगर व व्यापारीतय्‌त प्रोत्साहन यायेगु लागि थ्व मेला झीसं कन्टिन्यू हरेक वर्ष छकः यानाच्वनागु दु। थ्व थज्याःगु मेला बराबर झीसं याये फयेमा धकाः झीसं यानाच्वनागु। फर्स्ट झीसं 3-3 महिना यायेमाःगु खः, छाय्‌धाःसा थ्व राष्ट्रं झीथाय् नेपालय् दकलय् मध्ये थ्व हे छगू जक दु, हस्तकला मेला धकाः प्रमोसन यायेगु लागि ज्या यानाच्वंगु। थ्वयात चाहिँ झीसं सरकारं के फुक्क झीसं पासापिं फुक्क मिले जुयाः थ्वयात गुकिसिमं उजागर यायेमाःगु यानाः हथाय् जुइ धुंकल। छाय्‌धाःसा मेपिं फुक्क कोभिडं मनूत धमाधम ज्या यायेगु आँट हे मदये धुंकल। धइगु मतलब थुके प्रचार प्रसार नं याये मफुत, थःपिन्सं गनं वनाः मी गनं धाये मफुत। अले थ्व यात धाःसा व्यापारीत छगू चाहिँ आँच वइ धकाः थ्व हिसाबं व्यापार याइपिन्त नं जुल, पिने विदेशय् वनीपिन्त सामान ज्वनावनेत नं जुल धकाः थ्व व्यापार मेला हरेक वर्ष छकः छकः यानाच्वनागु खः। हजुर, दाइ, अध्यक्ष जूगु नातां छगू ग्वाहालि यानादीपिं वा सकसितं नं छगू सुझाव ब्यूकथं गुकथं धयादी? जिं सम्पूर्ण झी नेपाःमि थन ज्या याइपिन्त छु धाःसा ज्या याइपिन्सं नं बजारीकरण याये सय्‌केमाल, मानक नं प्याकेजिङ चाहिँ कयाः मखु ला, फुक्क चिज मिले यानाः चाहिँ व्यवस्थित रूपमा यात धाःसा झी थ्व अन्तर्राष्ट्रिय नं झीसं वने फयेमा धइगु झीसं आशिका यानाच्वनागु दु। वयात जिमिसं ट्रेनिङ नं बियाच्वनागु दु। व ट्रेनिङ मवंसां थःपिन्सं उजागर जुयाः चाहिँ जि सय्‌कं वनेनु, जिं याः वनेनु धइगु हिसाबं वनेमाल। छेँय् च्वनाः झीसं सुयातं नं ब्यू वइ मखु। अय्‌जुयाः चाहिँ महासंघय् फुक्कसितं नं टेबल पुनाः चाहिँ जिमित थ्व माः व माः धकाः धाःसा झीसं चाहिँ 10-15 जना मनू न्ह्यःने तयाः इमित माःगु किसिमं ज्या स्यनेगु नं चाहिँ कयाः फुक्कं झीसं व यायेगु चाहिँ ज्या यानाच्वनागु दु। अले लागि पासापिन्त फुक्कसितं नं थ्व मेला जुइबलय् चाहिँ छकः चाहिँ अवलोकन नं याये जिल। सुनां छुं भाग कयाबिल धाःसा यक्व यक्व बांलाइ चाहना, फुक्कसित जिं थ्व हे धया। सुभाय्। ज्वजलपा। दाइ, थ्व आः गु व्यापार मेला, 18औं व्यापार मेला जुल, लिसें 16औं हस्तकला प्रतियोगिता जुल। गथे जुयाच्वंगु दु, गुलि मनूत वयाच्वंगु दु, गय् जुयाच्वंगु दु? तसकं बांलाः न्ह्याइपुसे मखु ला। म्हिगः चाहिँ उद्घाटन जुइका चाहिँ बिचाः मयाःगु किसिमं मनू वल। म्हिगः कार्यक्रम सिधयेकाः झन्डै झन्डै 28,000 दइ धइगु एस्टिमेट जिमिसं खना। अकिं थ्व म्हिगःया चाहिँ आः थ्व प्रचार प्रसार थौं ला म्हिगःनिसें दोब्बर तेब्बर मनू वयाच्वंगु दु। आः थ्व ला झी 7 बजे तक खः मखु ला। अय्‌सा म्हिगःनिसें थौं यक्व भिजिट याःपिं यक्व दत का। अले आः जस्तै गुकथं थन आः व्यापार व्यवसाय गुकथं न्ह्यानाच्वंगु दु, गुलि तक जुयाच्वंगु दु? व्यापार व्यवसाय ला ठीक हे जू मखु ला। मजू मखु, मनू ला यक्व का। झीसं चाहिँ दक्व मनूतय्‌त चाहिँ इन्भाइट यानागु दु। जिं स्वयेबलय् व्यापार व्यवसाय ठीक हे बांलाः खने दु का। ठीक हे जुयाच्वंगु। हजुर। यक्व यक्व सुभाय् दाइ, खँ ल्हाःगु। हस्, धन्यवाद। गथे जुयाच्वन भचा मेलाया विषयलय्, आः थन चाःहिलादिल, मेला जुल, लिसें प्रतियोगिता नं जुल थ्व। छकः भचा थःगु अनुभव गथे तनाच्वन, छि नं छम्ह कलाकार खः, हस्तकलाया विभिन्न चिजत थन स्वये दु। गथे चाहिँ अनुभव जुयाच्वन दाइ? आः थौं थन स्वयेगु अनुसारं ला गय् बांलाः जू। थन नूतन तरिकां चाहिँ थन व्यवस्था जुयाच्वंगु थन सामान नं चाहिँ न्हूगु व्यवस्था चले जुयाच्वंगु अनुसारं ला तःधं खुसी जू। थ्व मुख्य चाहिँ छु धाःबलय् थ्व सम्बन्धय् बारम्बार चाहिँ थथे याये दःसा वर्ष वर्षय् 6 6 महिना याये दःसा थ्व नेपालया चाहिँ हस्तकलायापट्टि सम्बन्धय् थौं हे फुनि। आः छु व चिज चाहिँ फुक्कं दबय् जुयाच्वंपिं यक्व दु। आः दु अनुसार आः छिसं खोले यानाबिल धाःसा अप्वः मनूतय् हर्ष लगे जुइ। अले व अनुसार चाहिँ थ्व कलाया सम्बन्धय् चाहिँ फुक्कं मेहनत याइ। आः थौंकन्हय् चाहिँ थौं जुयाच्वंगु छु धाःबलय् थौं सरकारया भचा कमजोर का, खने दु का थौं। छ कि थ्व सम्बन्धय् मला जुनि नं आः जिमित भचा विश्वास हे दु। अथे छु याउ, हालां जुपति नं मखु। अले अथे जुनि आः थ्व थथे यात धाःसा मनूतय् चाहिँ कलाया सम्बन्ध जुल, अन उद्योगया सम्बन्ध जुल, त विकास यायेगु निंतिं खने दु। सुभाय्। ज्वजलपा। दाइ, दकलय् न्हापां थुकिया छगू परिचय नि बियादिसँ ले। थुगु 18औं हस्तकला व्यापारिक मेला लिसें 16औंगु प्रतियोगिता खः, हस्तकला प्रतियोगिता खः। थुकिया छगू परिचय, गन जूगु खः, गन जूगु खः, थुकिया विषयलय् छगू संक्षिप्त जानकारी। थ्व 18औं हस्तकला व्यापार मेला जिमिसं चाहिँ म्हिगः मंसिर 3 गते निसें 5 गते तक यायेगु धकाः म्हिगः चाहिँ सम्माननीय प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवाज्यूपाखें उद्घाटन जुल। थ्व आः झी कोभिडं चाहिँ सकसित चाहिँ आक्रान्त जुयाच्वंगु जनजीवनत चाहिँ भचा चलायमान यायेमाल। सकसिगु मानसिकताय् गु नकारात्मक व्यवसायपति, आर्थिक मन्दीपति गु चुनौती वइच्वंगु यात थ्व भचा चलायमान यायेगु धकाः चाहिँ छगू झीसं स्वास्थ्य मापदण्ड नं ध्यान तयेमाःगु जुल। सुरक्षा नं छगू संयन्त्र झीसं अपनय् यायेमाःगु जुलसा त क्राउड म्यानेजमेन्ट नं यायेमाःपति अवस्था दु जुया चाहिँ विगतय् चाहिँ झीसं 17औं तक चाहिँ हस्तकला व्यापार मेला भिगुनबय् यानाच्वना। तर अन संरचना, अन सुरक्षा व्यवस्था हरेक एंगलं बिचाः यानाबलय् चाहिँ थ्व काठमाडौं उपत्यकाय् झीसं दक्व थासय् स्वइबलय् चाहिँ हाय् दकलय् बेस्ट ताल। थनयापति खुला मौसम, थन अक्सिजन लेभलया गार्डन थ्व दु हिसाबं झीसं भचा रिस्क ला दु जुल। अय्‌नं तबि नं थन चाहिँ थन याना उकेले सफल नं जुल। जिमिसं ताः थौंगु थन माहौल झीसं खना। ग्वः स्टल दु थुगु मेलालय् चाहिँ जम्मा? थुके जम्मा यानाः 120 वटा स्टल झीसं टार्गेट तयागु खः, 120 वटा दु का। थुके दकलय् न्ह्यइपुगु छु धाःसा नेपालय् उत्पादन जुइपति उच्च गुणस्तरीयपति प्रडक्टनिसें कयाः छगू थ्व जिल्लाय् च्वंपिं, गांगामय् च्वंपिं, प्रदेशय् च्वंपिं झी विपन्न वर्गपिं, महिलापिं, अले अपांगतत नं निःशुल्क रूपं थन स्टल बिया चाहिँ हयागु जुया चाहिँ थन माहौल चाहिँ एकदम एक्साइटमेन्ट जुयाच्वंगु दु का। धाइले झी स्वन्हु तक जूगु जुल, 3, 4 व 5 गते। छुगु कथंया थन कार्यक्रमत जुल, विशेष विशेष जस्तै पुस्तक विमोचननिसें कयाः विभिन्न कथंया थन ज्याझ्वःत दु जू। अले मुख्यतः आः थ्व हस्तकलाया व आकर्षण धकाः धायेमाल, इपिं चाहिँ छु छु खः? थ्व झीसं म्हिगः पहिलो दिनय् चाहिँ शुभारम्भ लिपा थ्व थौंकन्हय् यङ जेनेरेसनया दथुइ चाहिँ अनलाइन मार्केट एकदमै व्यापक जुयाच्वंगु दु। सकसियां अनलाइन मार्केटं अर्डर याये चलन दु। उकियात मध्यनजर यानाः चाहिँ विशुद्ध हस्तकलायापति छगू अनलाइन पोर्टल झीसं लन्च यानागु जुल सा। अले छगू हस्तकलाया सदस्यतय् महानुभावपिनिगु छगू परिचयात्मक विवरण दयेमाः धइगु हिसाबं चाहिँ हस्तकला ट्रेड डाइरेक्टरी धकाः नं विमोचन यानागु जुल सा। अले छगू महत्त्वपूर्ण झी कलाकार कारिगरपिन्त मदय्कं मगाःपति का थ्व एकदमै दुर्लभ किताब, गुगु संस्कृत भाषां च्वयातःगु। उकियात चाहिँ झीसं नेपाली अनुवाद यानाः चाहिँ थ्व साधना माला धकाः चाहिँ म्हिगः किताब छगू नं विमोचन याये फुल सा। थौंया थ्व दोस्रो दिनया कार्यक्रमय् चाहिँ जिमिसं चाहिँ थौंकन्हय् गु नेपाल सरकारं भन्सार नीति चाहिँ अनलाइन यायेपति प्रावधान वःगु धकाः चाहिँ 2022 भित्र चाहिँ संसारभरि चाहिँ अनलाइन याये माःपति छगू प्रावधानयात मध्यनजर यासें एकद्वार प्रणाली धकाः छगू डेभलप याःगु दु। उकी नं छगू एकदमै बांलाःगु छगू इन्टरेक्सन याना, अले व लन्चिङ प्रोग्राम नं जुल थौं। उकी नं चाहिँ झीत चाहिँ छेँय् च्वनाः थौं फिजिकल रूपं नं बिज्याये माः, टाइम म्हो चाहिँ, पेपर म्हो चाहिँ, दक्व म्हो चाहिँ ज्या अनलाइन व फिजिकल गु वनेमाःगु अनलाइन सिस्टम वःगु दु। उकियात झीसं इन्टरेक्सन तयागु सा। आः थ्व केही क्षण लिपा, 4 बजे लिपा चाहिँ झीसं चाहिँ थ्व हस्तकला क्षेत्रय् चाहिँ झन्डै झन्डै थःगु जीवन बिते याःपिं, 70 वर्ष च्वय् च्वंपिं कलाकारपिं, कारिगरपिं, महिला पुरुषपिन्त चाहिँ सम्मान यायेगु कार्यक्रम दु जुल। जिमित खुसी का, झन्डै झन्डै 90 वर्ष पति कलाकार नं थौं सम्मान याये खंगु जिमिगु लागि तसकं तःधंगु गर्वया विषय जुल सा। अले छगू जिमिसं महत्त्वपूर्ण चाहिँ छगू पुस्तान्तरण धकाः चाहिँ छम्ह सिनियर आर्टिस्ट म्हिगः जिमिसं छगू याना वन, अमर शिल्पकार धाःम्ह वय्कः चाहिँ 90 वर्ष दुम्हेसिनं चाहिँ छम्ह 30 वर्ष दुम्ह कलाकारत चाहिँ सीप हस्तान्तरण धकाः चाहिँ वय्कःयापति ज्याभः ललनापति कार्यक्रम नं छगू दु का। अले कन्हय्या लागि चाहिँ जिमिसं छु याना धाःसा थ्व हस्तकलाय् नं चाहिँ परम्परागत विधा व आधुनिक विधा, न्यू विधा दु जुल। परम्परागत चाहिँ थुसी जिमिसं फिलिग्री धकाः जराउ सामान कम्पिटिसन याकूगु दु सा। अले समसामयिक धकाः थौंकन्हय् लेटेस्ट ट्रेन्डय् वयाच्वंपति झी प्राकृतिक रेशा, नेचुरल फाइबर है। उकी कम्पिटिसन यानाबलय् चाहिँ 15-15 जनाया छगू टिम दय्काः कम्पिटिसन याना कन्हय्या दिनय् चाहिँ जिमिसं उकी फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड लाःपिन्त क्रमशः 50,000, 30,000 व 20,000 रुपियाँ पुरस्कार बियाः चाहिँ कन्हय् जिमिसं कार्यक्रम यायेत्यनागु दु। अले समापन चाहिँ कन्हय् मुख्यमन्त्री थन झायादी। वय्कःपिनि ल्हातं हे झीसं वय्कःपिन्त पुरस्कृत यानाः थ्व कार्यक्रमया समापन यायेगु जिमि कार्यक्रम। खँल्हाबल्हा यानादिल, जानकारी बियादिल, यक्व यक्व सुभाय्। यक्व यक्व सुभाय् छितः नं। 100 गुलि मल्याक स्टल, अले विभिन्न विधाया हस्तकलाया सामानया छगू प्रदर्शनी, अले व्यापार यायेगु थुगु व्यापारिक मेला व प्रतियोगिता ज्याझ्वलय् छितः ब्वनायंका। नेपाल हस्तकला महासंघया ग्वसालय् जूगु खः। 18क्वःगु हस्तकला व्यापारिक मेला व 16क्वःगु हस्तकला प्रतियोगिता। अले थुलि जक मखु, थुकी यक्व हे विशेषतात झीसं खंके फया, जस्तै कि पुस्तान्तरणया खँ नं थुकी वल। अले लिसलिसें छगू ज्येष्ठ कलाकारपिन्त सम्मान यायेगु थुकी खँ वल। लगायतया विभिन्न पक्ष व विभिन्न छगू खँत थुगु ज्याझ्वलय् जूगु जुल। झीगु हस्तकला बांलाना वनेमा, कोभिडयागु इलय् छुं नं कथंया असर जुल, व असर आः मदयाः अझ नं थ्व हस्तकलाया व्यापार बांलाना वनेमा, हस्तकलाया क्षेत्र अझ नं बांलाना वनेमा धइगु थ्व छगू मनंतुनाच्वना। लिसेपिं सम्पूर्ण हस्तकलाया कलाकारपिन्त नं थुगु ज्याझ्वःपाखें नमन यासें दकलय् अन्तिमय् ग्वसाः खलःयात नं सुभाय् ब्यूसें जि अनुप शाक्यं नं उजं फ्वनाच्वना। मेगु वालय् नापलाये, थौंयात बाय्, सुभाय्।